मेरी औलाद सै के, हैं? जब तन्ने मैं फेंक आंदा। सारे खिंडे पड़े हैं, कर दे ना इकट्ठे। माए, के बात, मिस्त्री ना आए के आज? आए बेटी, कड़ै आए मिस्त्री, लू पी लिए मिस्त्रियां ने तो अपने। आए माँ, ये तो चार दीवारी करवाणी सै, अर जब घर बनवाणा हो तो ये कितने दिन में पूरा करें? हे बेटी, मैं भी तेरे बाबू ने नुए कहूं थी, वो भी नू बोल्या, कर देंगे, के तगाजा है? माँ, तगाजा क्यों कोनी, ये खेती देखिए, लामणियां बाण खड़ी होई सै, 2-4 दिन में लामणी करणी पड़ेगी, फिर उसमें काम में व्यस्त हो जावांगे, इसने थोड़ी ना संभालांगे। ए बेटी, मन्ने भी दिखे सै, बाकी तू नू बता, तू के करण आई है उरे? ए माँ, मैं तो न्यू देखण आई थी, कितने एक दिन का काम रह गया। न्यू बताओ, मिस्त्री क्यां तै ना आया? ए बेबे, ये मिस्त्रियां के तो बहाने पूरे ना होंदे। नू बोले, मेरी बेटी बीमार है, जिसके घर में लाग जे ना, ये के हट्या करे है। ए माँ, इसकी तो रोजे बेटी बीमार रहवे सै। न्यू कर, बाबू तै बात करके ना दूसरा मिस्त्री ढूंढवा ले। हे बेटी, वो ना करे दूसरा मिस्त्री, उसने तो उससे तो पीले चावल दे दिए। ए माँ, ठीक सै तो न्यू कर, घरां चाल, तेरे बेटे तै बात करूंगी, वो ले आओगा दूसरा मिस्त्री। ठीक सै, तू कह दे, ये कट्टे खिंडे पड़े हैं, मैं समेट आऊं एक बार इन्हें। ठीक सै माँ। ठीक है। आए मंजू, तू कॉलेज में नहीं गई? ना बेबे, आज की छुट्टी है। हे, तन्ने तो बताई भी कोन्या। तो फिर इब बता दी। हाँ, सही सै। मैं न्यू कहूँ थी, तू सब्जी बता दे, मन्ने के बनानी है। सब्जी में बता, मैं के बताऊं, तू बना लेती। अर तू जा कित रही थी? जब मैं नहाण ने बड़ी, जब तो तू रसोई में लाग रही थी। ए, लाग तो रही थी मैं रसोई में, मन्ने चून तो भे दिया, मखा तू लिकड़ेगी ना बाथरूम में, तो जब तेरे सब्जी पूछ के बनाऊंगी, मखा इतना तू घेर के न चाल पड़। फिर निमटा आई होगी सारा काम घेर का तै। ए, घेर में ना गई थी, वो प्लाट की चार दीवारी ना होवे सै, मैं तो वड़े जा रही थी। अच्छा, उड़ै जाण की तन्ने के जरूरत पड़गी? बाबू जा आता। ए, मैं काम भी देखण गई थी, मखा कितना क रह रहा सै, फिर लामणी भी तो आवे सै बैरण, वे भी तो करवाणी सै। कई दिन का काम रह गया इब? मिस्त्री ने आ लिया सै। अच्छा। और? न्यू क्यूकर काम चलेगा, बेरा ना, ठेका दे देते इसते बढ़िया तै। ठेके में तो ये भाज भाज काम करे हैं, क्यों इन्हें जल्दी करना होवे है ना। हाँ। ये भी न दिहाड़ी में आ रहा है, सवाद दिहाड़ी मिल रहा है, जिसे आ रहे हैं। हाँ, चाहे 10 बजे आओ, चाहे 11 बजे आओ। बाबू भी समझता कोन्या, बाबू तै माँ ने भी कह ली। कोई बात ना, चल मैं बनवा दूँ, दोनों जनी लाग के ना जल्दी कर देंगे। देख, भूख लाग रही होगी बाबू ने भी, माँ ने भी। न्यू कर, चून तो मन्ने भे राख्या, सब्जी तो बनानी मैं बना लूंगी, तू इतने पढ़ ले बेबे। कोई बात ना, पाछे पढ़ लूंगी मैं, 1 घंटा में सारा काम हो जाएगा रसोई का। आजा। चल तो, तू ना माने। बहू भी ठीक के कहने लाग रही थी, अर उसते इतना कह लिया मिस्त्री बदल दे, बदलदा भी कोनी, सारा काम खुंड जे है, कोई भी बल में ना आंदा, अर ये तो अटके ना देंदे मिस्त्री। के बड़बड़ आण लाग रही? गाला में हांडे जाइए, तन्नू बेरा है, सारा काम खुंडा पड़्या है, वो मिस्त्री बदल क्यों ना देंदा, उसके तो रोज के बहाने हो गए। अरे लुगाई, मिस्त्री खातर जा रहा था मैं भी, मैं भी राजी हूँ, साइड इस काम ने कर दे, आगे फिर सरसम लामणी आण लाग रही, खेती बाड़ी ने भी संभालांगे। कड़े कर दे, आज वा बहू भी कहण लाग रही थी मन्ने, कह दे माँ बाबू ने, नहीं फिर वा कुलदीप ने कहेगी फिर। ना, ना, कुलदीप ने कहण की जरूरत है, उसने अपना काम करण दे, इन बालकां ने भटकाओ मत ना, और आप करवा लें घेर का, ये 2 दिन का काम रह रहा है, वो कट्टे समट आई। सारे समट आई मैं वो तो, तन्नू बेरा किते आण जाण जोगे को रहंदे, इतने मिस्त्री लिकड़ के ना देवेंगे तो सारे काम रह जे हैं। तन्ने कित जाणा है स्याणी? जाण ना तो किते नहीं मैं अमरीका जांदी, तेरे तो सुथरी ढाल बताई थी, और मेरी बेबे आली छोरी का ब्याह है, ओड़े जाणा था। फिर तेरी भाण की छोरी के ब्याह में मिस्त्री लागे रहेंगे तो कौन जाया जा? तू के घर ने ठा के ले जाएगी? तन्ने नू बेरा है, 2 दिन पाछे बाहने बैठेगी वा, और उसने बेरा कोनी के धरा ढकी होवे है। इब आपन ने तो बालक ब्याह दिए, आपन तो सारा ज्ञान है, और नू कहा चली जाइए, बहुआं ने गैल नहीं लेके जाऊंगी। इतने इतने दिन पहले बहुआं ने लेके जागी, फिर अपना उरा घर का रोटी टुक्का? ब्याह रोज रोज ना होंदे, तू तो खा लिए तेरे भाई कानी। ले, ठीक सै, तू तो ब्याह में जाइए, मैं तो आप पो के भी खा लूंगा। वो तो तू नू कहे जा, मेरी भाभी लाडली है, तन्ने 2 दिन रोटी भी पो के नहीं खुआ सकती वा। अरे खुआण ने तो कौन रोज रोटियां नाटा है, मैं हाथी भी पोई खा लूंगा। सुना के? हाँ। बैठ जा। बैठ गई। इस माँ ने तू ही समझा दे यार। के हो गया इब? तन्ने बेरा के होगा? ना, मन्ने कोनी बेरा, बता दे। नू कहूँ थी हांडा, मन्ने पोता चाहिए, मन्ने बालक चाहिए। बालक चाहिए? हाँ। ये माँ ने नू ना बेरा के घर में बहू पड़े हैं। बेरा तो सै, फिर भी जाण बूझ के करे है, क्यों करे है, मेरा समझ में ना आ रही। फिर एक बात बता, या म्हारे पाछे पड़ रही, या छोटी रही, इसते क्यों ना कहती? छोटी बाबत तो तन्ने बेरा के कहो है? के? नू कहा कि भाई इसका 3-4 साल बालक कोनी वो करवाने मन्ने, पढ़ाऊंगी इसने तो मैं। या लागेगी डॉक्टरनी। हे भगवान, अच्छा फिर हमने फंसाणा चाहवे है, हम इबे पहला बाळक करके बैठ जां हैं, फिर उनने के खवावांगे? मन्ने खुद ने मुश्किल हो रही, मैं खुद नू चाहूँ तू तेरे पायां पे खड़ी हो जा अर मेरा भी थोड़ा ढंग का काम चाल जाओ, लेकिन माँ ये चीज समझणी कोनी लाग रही, कुण समझाओ? ना, माँ ने इतना कोन्या बेरा अक बहू देखिए इतनी पढ़ी लिखी सै, हैं, इबे भी पढ़न लाग रही सै, तो अपने पायां पे खड़े होण की कोशिश कर रही सै। भाई हम अपने पायां पे खड़े हो जावां, सुथरा अपना घर चाल जावे। मेरे एक चीज समझ में ना आ रही, म्हारे ब्याह ने कौन सा घणा टेम हो गया जो माँ इतनी तावळ करण लाग रही है? बात तो थारी भी सही सै। एक बात बता, इस घर में हम एकले सां के, वे भी तो सै, उन तै क्यों ना कहती, म्हारे मुंह पर चढ़ी रहवे। मेरा हो ना सीधी इन बातां ही भड़क होगा। मैं तो तन्ने नू कहूँ, के तो माँ का हो नू कर ले, अर ना फिर माँ ने समझा दे, ठीक सै? माँ ने समझाणी के है, सौ बात की एक बात सै ना, हम नी करते इबे कती भी। एक बात बता, इब मन्ने इतनी पढ़ाई करी है, ये दीदे नुए फुड़वा रखे सै के? अर तन्ने एक बात का और बेरा के? के? अगले महीना हरियाणा पुलिस का फिजिकल भी आओगा, सीईटी क्वालिफाई है तू। कद का रोण लाग रहा हूँ, तैयारी कर ले, तैयारी कर ले। तो तैयारी तो मैं करने लाग रही हूँ। ये दीदे फोड़ूं 2-2 घंटे, 3-3 घंटे किताबां में। फोड़ा दीदे। इब या इसका न्यारा सांग भांग भाई। बताऊं तन्ने के है, तेरे में भी घणा घमंड हो रहा है। ले जिब्बे नू कह दे, मेरा तो दिल्ली पुलिस का फिजिकल हो गया था, मैंने कर दिया था, मैं कर दूंगी। और जो ना है ना फिजिकल, तो सोच लिए फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। क्यों ना होवेगा, दाऊ होवेगा। और तैयारी करण लाग, तड़के 4 बजे डांगरां का काम करके रेस मारण जाऊं, ना बेरा हो तो। ठीक सै, मैं तो कती तन्ने नू लागेगा ना कि हाँ, तू फिजिकल कर दे, तो ये गेली चलूंगा, ना मैं तेरे गेली भी कोन जाऊं फिर। हाँ, और यो एक काम सै, तू और अपना पल्ला झाड़ ले, जब भरोसा ना है तो। अरे मैं तो माँ तै कह दूंगी, सौ बात की एक बात है, मेरे बस की ना है इबे, ठीक सै। जब तक मैं अपने पायां पे खड़ी नहीं हो लूंगी, नौकरी नहीं लाग लूंगी, इतने म्हारे तै बाळक की कहण की कोई जरूरत ना है। मैं कंधा लगूंगा भुंडा, अर ये सारे काम लुगाई बताइए बीच के होया करें, तो माँ ने तू ये समझा दिए अच्छी ढाळ तै। ठीक सै, समझाऊं सूं मैं भी, कह दूंगी उसने। न्यू बता, सब्जी के बनानी है? बना ले गोभी गाभी की, अर ना सब तै बढ़िया मन्ने तो चकला ही मिर्च रगड़ की दे दे। ठीक सै, तो छोंक दूंगी मिर्चा ने। हाँ, रोज की दुकान वाली सब्जी खा खा के ना कितनी भीतरला मेरा तो ओत लिया जमा। दुकानां की सब्जी ना होती, वे खेतां की होवै सै ना बेरा। खेतां की लगा ले। हाँ, लगा ले के, बोवै सै, जब तक सब्जी होवै सै। चटनी रोटी उसके ऊपर लूणी घी धर के खाओ ना, न्यारा स्वाद आओ। हाय माँ, देख, मैं तो बताना भूल गई, मेरी मौसी का फोन आया था। हाँ, के कहो थी वा? वा न्यूए कहो थी, अक ब्याह में कद आओगे? ए बेबे, वा भी ठीक कह थी, सारे जने आए थे वो, और उसने टेलरनी ने थारे कपड़े सीम दिए के, ब्लाउज ब्लूज दिए थे थारे? माँ, मैं जा के आई थी उस धोरे, न्यू बोली वे तो तुरपाई रह रही सै, अर वे हुक लगाने रह रहे। देख पर माँ, थाम चले जाइयो ब्याह में, मन्ने तो टाइम कोन्या है, मेरे तो प्रैक्टिकल चालू होवेंगे। ना बेटी, देख, ब्याह तो देख निमड़वाना पड़ेगा एक बार। माँ, मैं भी तैयारी करण लाग रही हूँ, अगले महीने ना दिल्ली पुलिस के फार्म लिकड़ेंगे और वे भरने हैं। ये ब्याह पाछे कर लियो बेटी। कोई बात ना माँ, उनने बेरा है कि म्हारी पढ़ाई सी है। हाँ। तो वे भी समझेंगे। थाम चले जाइयो, थामने के नाटां मम्मी। ना बेबे, तमने गेल लेके जाऊंगी, तन्ने न्यू बेरा है, वो काम कौन संभालेगा? आए माँ, क्यां तै चिंता ले रही है तू काम की? आजकल है ना, 4-5 दिन पहले है ना, जब मेहमान आने लग जा घर में, जब वे बिठा दे हलवाई ने। ए बेटी, वा बात तो ठीक सै, इब वा छोरी बाने बैठेगी ना, शाम ने सांझी गावेंगे, नाचोगी सी सुथरी लागोगी, और वो सूट कितने सिमवा रखे, रोज पहनियो। घणी करे ना तो हम दिन के दिन आ जावांगे, थाम चले जाइयो पहला। हाँ, किसी बात करने लाग रही है तू? मन्ने तेरे बाबू ते भी कही थी, गेल लेके जाऊंगी तम दोनुआं ने। ठीक सै माँ, मैं देखूंगी, अगर छुट्टी मिल गई तो ठीक सै, ना तो देख पर माँ, बुरा मानन की बात ना है। इसी तो पढ़ाई चल रही है आजकल, और गेला यो एग्जाम भी सर पै आण लाग रहे हैं ना। और फिर रोज पढ़ लिया करियो, थारे पै कौन सा सारा दिन काम करवावां? माँ, मन्ने तो फिजिकल पाड़ना देख, और मैं भी थारी ना सुननी मन्ने, के करोगे के ना। और तेरे बाबू तो कह दिए, तेरी काकी कानी खा लेगा रोटी। माँ, इतनी भी जिद ना करया करो जब। यो धनिया है ना। ये बनाने लाग रही है, पूरे घर में मुकार ठा रखी है तन्ने तो। सब्जी बनाऊं और तो मैं के बनाऊं? क्या की बनाओ? मटर छोल रखे, पनीर भी लिया रखे जी। ना ना, मटर पनीर नहीं, गोभी मटर बनाऊंगी। अच्छा, गोभी मटर बनाओगी के? आज गए कोन्या आप? ना, गया कोन्या आज, जाऊंगा थोड़ी देर में, 10 बजे जाना आज। मैं न्यू कह थी आज मेरी छुट्टी है, आप भी छुट्टी मार लो आज। अरे कोन्या मार सकदा मैं। क्यों ना मार सकते? तन्ने बेरा ना, संडे आला दिन मेरा ओवर टाइम लाग्या करे। तो फिर आज की छुट्टी कर दो, परिवार भी तो जरूरी है। और मन्ने है ना थोड़ी शॉपिंग करके आनी है, ले चलियो गेल्या। शॉपिंग क्या खातर करके आओगी? पाछे सी तो करवा के ले आया था तन्ने। पाछे सी 6 महीने हो लिए उन बातां ने, भूल गए के? बेरा ना यो टेम भी कुकर गुजर जा है। देखिए, मन्ने एक कुर्ते ल्याण ने टेम को लागदा, एक या बुरशट पसाई हांडी जाऊं मैं। तो आपके भी कपड़े ले आऊंगी और मेरे भी, दोनों के आ जाएंगे। चलो आज तो। और वो माँ ब्याह की भी तो कहो थी, ब्याह खातर भी ल्याणे पड़ेंगे अपने कपड़े। ब्याह खातर देखो, मैं तो जा कोन्या सकती, नाटगी मैं माँ तै ही, क्यों मेरे प्रैक्टिकलां का टाइम हो जाएगा इतने। प्रैक्टिकल का टाइम हो जाएगा, फिर वो भी बुरा नहीं मानेंगे? सारा घर आ रहा था अपने ब्याह में, आगे आगे काम करवाने लाग आ तो रहा था, पर मौसी जी ने नू भी तो बेरा है ना कि म्हारी पढ़ाई चल रही है। पढ़ाई चाल रही है, इन चीजां में ये चीज कोनी देखी जाया करे। नू सोचेंगे, बहुआं का तो नखरा हो रहा है, बता, म्हारे ब्याह में आण जोगी भी कोनी हुई। बात नखरे की ना है, आप समझ क्यों ना रहे बात ने? के ये तो कहना चाहूँ। कोई ना, तो ना मानदी तो भाभी तो ठीक है, अगर ना मानेंगे नी माँ अर मौसी, मौसी तै बात करके देख लूंगी, तो दिन के दिन जा आवांगे। प्रैक्टिकल का कोई टाइम भी होगा। ठीक है, फिर दे पाछे चाल पड़ूंगी या फिर नू कर लूंगी, उड़े की उड़े देण आ जाया करूंगी। हाँ, न्यू कर लिए। हाँ। न्यू है, बस पाछे बांगा मुंह करें, ठीक कोन लागे यार, इस तरह जिकरे पाछे चाल लिया करें। चलो, कोई बात नहीं। और मेरा टिफिन पैक के कर दिया, आज मैं कोनी खाना। रोटी ना खा के जाओ? मेरा जी थोड़ा और ढाल सा हो रहा है, उल्टी सी पड़े है कि मैं तो यार गर्मी घणी होने लगी। फिर दवाई ले लेनी थी ना, खुद का कती ध्यान ना रखते, देखिए के हाल बना रखा है। काम के चक्कर में कोनी ध्यान रहंदा। तो काम काम जरूरी थोड़ी ना है, सेहत का भी ध्यान रखना जरूरी होया करे। बावली लुगाई, आगे के बारे में भी सोचनी पड़े है। शरीर होगा तो आपके काम चलेगा, न्यू थोड़ी ना काम चलेगा, तो फिर आप सोचोगे। मैं शरीर कानी देखूंगा तो फिर तो घर ही बैठना पड़ जाएगा, काम धंधा छोड़ना पड़ जाएगा। छोड़ दोगे? ना ना, मैं काम छोड़ने की ना कहती, मैं नू करूँ, केले का जूस बना दियो खातर, मतलब शेक है, सॉरी। बना दे फिर, बादाम बुदाम कूट के गेर दिए। हाँ ठीक है, ईब ले आई, आप चलो इतना कमरे। ठीक है, मैं इतना नहा नू लूँ, तैयार हो। हाँ हाँ। रमित, वो लड्डू वाला झोला तार लिए। ए माँ, सारा सामान इब्बे तारना जरूरी के पाछे तार ले जावांगे? अरे पाछे के दो, तेरी ताई खड़ी खड़ी देखे है, नू कहूगी ल्याई लाडू मेरे खातर। आ जा माँ। कितनी साग छक लिए। तेरे बाबू चिट निकले। ले, बखत आ लिए तुम तो। और इब बनवा दूं बुआ पे सब्जी, के चटनी ने घोटण लाग रहा तू? मैं तो माँ अपने चटनी रोटी बना लियो, शाम ताई आऊंगे। ना ना, कई दिन हो गए थे। किवाड़ बंद कर, ताई इब्बे आके बैठ जाएगी, 1 घंटा कान खाओगी माँ। ओ भाई, चल। माणसां देख कर राजी होया करो, ठीक सै? बाबू, राजी होने की बात कोनी, सो खुद काढेगी, के करे ब्याह में, के कर ले। जा, झोला धर दे, अर ब्याह में जाने बुझ जाया करे अड़ोसी पड़ोसी भाई के दिया, किसा करया, सारे जिकरे चाल्या करें। ये भी ठीक कह सै, ब्याह में तन्ने नु बेरा इन टाबरां ने कितना काम करया सै। लाग रहा काम तो करया करे टाबर ब्याह में, काम करण गए होगे। उनका भी छोरा इतना काम करके गया था देश में ना का। इब नू कहेगा, मैं तो उरे चटनी का ला रख्या हूँ और आप कुर्सी पे बैठे, ले मैं रगड़ूंगी इसने तो। ना, मैं रगड़ूंगा चटनी तो, मेरे हाथ की खाइए तू इब। तम तो आए हो ब्याह में, बैठ जा। फिर रोटी भी बना देगा। अरे नहीं बता, रोटी भी बना दूंगा, बहू दो आगी घर ने, इब रोटी बनाने की क्या जरूरत, आप बना लेंगे बेचारी। इन्हें बंद करके धर दिया कर, फिर सारा खिंडा दिया। मन्ने था किसा के करया, के कुछ दे दिया तेरी बेबे ने, छोरी ने? जमा बढ़िया करया है। छोरी तो न तो नू बता दे, 11 लाख रुपये देवे थी, नाट गया अगले लेने तै। नू बोले, हम तो सुखी छोरी लेके जावांगे। ले, यो तो घणा बढ़िया काम होया। घणे भले आदमी मिल गए फिर तै। आदमी नहीं, उन्हें तो भगवान मिल गए। आदमी अर भगवान में फर्क होया करे, इतनी भी नहीं पाशा कर दे। भगवान ने समझ ले स्याणा, 11 लाख तो छोड़, जितना फर्नीचर ले रखा था ना, वो भी वापस देना पड़ेगा दुकानदार तै। और सूट ले जाने तै नाट गए सारे, जो सिलवा रखे थे ना छोरी के, वो मसां लेके गई है एक संदूक में। अच्छा। हाँ। फिर तो स्याणी तू सही कह, भगवान वर्गे हैं। और बरात, बरात कोडे का आ री थी? बरात तो घणी आ रही थी, बस बराते बरात का खर्चा है और कुछ ना था। चलो ले, वो तो रिश्तेदारां ने तो दिखाओगे अक हमारी रिश्तेदारी से है, पर ऊं तो तेरी बेबे और तेरा जीजा भी राजी हो गए होंगे। वो तो घणे राजी हो रहे थे, नु कहो थे, छोरी तै इतना देना पड़ेगा, इतना देना पड़ेगा। अरे ले, इब न्याल हो गए सारे। तेरा जीजा का देखा कंजूस है, अरे इसी तेरी बेबे की नीत है। तेरे की ढाल तो कंजूस कोनी वो, ठीक है? मेरे की ढाल? अरे, मैं कंजूस हूँ? वो तो असली सै, 1 रुपया बरत कै राजी कोनी। कौन कौन करे था वो तन्नै कार्ड देणा आज? हाँ, तन्नै के बेरा, इतना बढ़िया सफारी सूट ले रखा तेरा उसने। सफारी सूट ले रखा होगा, बातां ना मार, औरत लेके नहीं गए थे। बोले, मेरे साढू नै तो ले आई भी कोनी। मखा घर नै कौन संभालेगा? जा तो छोड़ आई मखा उसनै। डांगर डोरां नै भी चढ़ा ले जांदे, उड़ै रह जांदे उनके प्या प्या। जा, रोटी घलवा ले। रोटी तो घलवा लूंगी मैं, तेरी भाभी नै रोटी ना दी। अरे को रोटियां ना नाटी नै, उनका साग ही साग बनावा बहू, मैं तो छक लिया, मैं चटनी बना के अर अपणा दो रोट उरै घालूंगा, मोटे मोटे, फिर खाऊंगा। मर लिया तू तो चटपटा नै। दही मैं घोटी है, चटनी देखिए तू किसी स्वाद बना रही है। ठीक सै। साइड दे, बनवा ले रोटी, भूख लाग रही है। लाडू लूडू भी ले आए हो? हाँ, ले आए सैं, उसनै कहूँ थी छोरे नै तार ले, गाड़ी ले, तार ले इतना लाडू, दो चार बर्फी बर्फी खावांगे, लाडू लूडू खावांगे, इतना रोटी बन जाएगी। माँ, लुगाई। के बात होगी, आसंग कोनी के? ए, आसंग तो के कोनी, तमने तो मेरी जमा हीणी करवा राखी है। मन्ने क्यां में हीणी करवा दी माँ? तन्ने नहीं, छोटनी नै भी करवा राखी है। तन्ने नु बेरा ओड़ै लुगाई के कह थी, के ताने देण लाग रही थी मन्ने। आए थारे बहुआं नै कै साल हो गए आई नै, याणा स्याणा ए कोनी उन पै इतनी। ए माँ, एक बात बता, इब लोगां के हिसाब तै थोड़ी ना जीवांगे हम, अपनी जिंदगी हम अपने आप देखांगे। अरे वे कौन से हम बूढ़े हो गए? 5 साल हो गए थारे ब्याह नै, ठीक है? पाँचे होए हैं माँ, 20-25 साल कोन्या होए। अरे वे देख, मैं पढ़ण लाग रही हूँ, ये आँख नुए ना फड़वा रखी मन्ने किताबां नै लेके बैठी 3-3 घंटे। फिर तमने कौन से पालने में राख लूंगी उन्हें तो। माँ, मान ली थम राख लोगे, पर परवरिश भी तो उनकी बढ़िया करनी है। इब थारला बेटा तो 15,000 रुपए की नौकरी करे है, इसमें घर घर चाल रहे है, हैं? बालक नै तो शुरू में पढ़ावांगे नै, जब लाख रुपया तो ऊं लाग जाएगा एडमिशन में। ए बेबे, मन्ने सारा बेरा है, मन्ने ज्ञान ना देवे तू इतना। तन्ने नु बेरा है कितने ताने सुनने पड़े हैं, मन्ने बेरा है मेरा कुकर भीतरले में लागे है। ए माँ, लुगाइयां का तो काम होया करे बोलण का, एक कान तै सुन दूसरे तै काढ दे। ए वो झूठ ना कहंदी, तन्ने नु बेरा है, आंधियां का हो जे तो हो जे, नहीं फिर दवाई पाणियां ते भी ना होंदे बाद में। ए माँ, फिर किसी बात करण लाग रही तू, म्हारे में के कमी सै जो हमने दवाई पाणी लेणी पड़ेगी जब बे बालक होवेंगे? तन्ने नु बेरा है, खान पान आज किसा रह रहा, निरा जहर सै, कमी तो अपने आप पे हो जाया करे है। इसा कुछ ना होता माँ, ये बस मन का बहम सै यो, और किम्मे ना। मैं तो जब नौकरी लाग लूंगी ना, अपने पायां पर खड़ी हो लूंगी, दोनों जने देख फिर मिलकर कमावांगे और किते बाहर रह के ना फिर बालक पालांगे अपनी नै। बेबे सुन ले मेरी बात, इसी नौकरी नौकरी का चक्कर में ना रहवे, नौकरी का चक्कर में मैं उरा मर जूंगी, ठीक सै? इब तो इन्हें पैरे चलदे पावां ना मेरे पोता पोती। ए माँ, फिर मंजू भी तो है, मंजू नै कह ले तू, मंजू नै क्यां तै ना कहती? मन्ने तो उसते भी फूक ली, के करूं फिर मैं, ना तू सुणदी ना वा सुणदी, वा तेरा नाम ले दे है, तू उसका नाम ले दे है, हम तो रह लिए नू के नू। माँ देख, मेरा तो एक यो ही फैसला है, जब तक मैं अपने पैर पर नहीं खड़ी हो लूंगी ना, इतना तो बालक करण तो रही, और ना मन्ने कहा कर। मेरी बात सुन ले बेबे, छोरा कमाण लाग रहा है इतना एक, और एक नै पाल लेगा, ठीक सै, म्हारे धरती में हाथ ना टिकरे। वो भी नाटै है माँ, मैं एकली ना नाटती, वो भी नाटै है। अच्छा, थारी दोनों की चालेगी, हम तो सां ए कोनी इस घर में। माँ, मैं नू थोड़ी ना कहूँ अक थम इस घर में सो ए कोन्या। मैं तो नू कहना चाहूँ, हम इबे बांझ कोन्या, अक म्हारे कदे होए कोन्या बालक, हो जाएंगे, टाइम सर करांगे पर हम। ए बेबे, थारा कोनी टेम आवे, थारे गेल्यां जिसी आई थी ना, उनके स्कूल में जाण लाग गए, म्हारे ना गोदी अर ना आंगली, कद लग चालेगा नू? माँ, इब मेरा फिजिकल है अगले महीने, और जब नौकरी लाग लूंगी जब सोचूंगी, इतना तो मेरे मन में ऐसा कोई विचार ना बालक बुलक का। थारे फिजिकल ना पाटै बेबे, तमने तो कई साल हो गए फिजिकल पाटदियां नै। तो माँ, एक बात बता, हम पागल हां के, इतनी इतनी फीस भरवाण लाग रहे, लाख लाख रुपए फीस के जाण लाग रहे सैं, बेफिजूल में थोड़ी ना भरवावां, नौकरी खातर ही भरवावां हां। देख, पढ़ाई तो गेल्ले भी हो जाएगी, बतेरियां नै जाम राखे, तम न्यारी ना पड़दी। माँ, मेरा सारा फोकस मेरी पढ़ाई की ओर सै, ठीक सै? मन्ने वो फिजिकल पास करके दिखाणा तेरे बेटे तै। मन्ने देख तेरे तै सीधे मुंह कह ली है, मन्ने नहीं सुणनी फालतू, मन्ने मेरा पोता पोती मन्ने चाहिए बस, ठीक सै? तू ना मानना माँ किसे की। मना तो दूंगी मैं सारयां नै, जब आऊंगी अपनी आप पे। इब ताईं तो माँ किमे नी, किमे नी, लाड सै, लाड सै, ये समझदी ए कोनी हमने किमे। कुलदीप है। हाँ भाई। के हो गया, लाइन क्यों चलाई? अरे एक बार तो झटका मार के चल ली थी और फिर तो बंद होगी, फिर चलाई तो उठी ए कोनी मोटर। स्टार्टर में लाइट दिखावै के? स्टार्टर में तो दिखावै बत्ती। अच्छा रे। मन्ने लागा मोटर में मिस्टेक आ गई किमे न किमे। मोटर में मिस्टेक आ गई तो भाई काढनी पड़ेगी। काढनी पड़ेगी, मामूली बात सै काढनी पड़ेगी। मिस्त्री नै बोल लिया उसने। अरे तो मिस्त्री तो पाछा होगा, गाड़ी में टेक ले जावांगे, दो चार बंदे बुलाने पड़ेंगे, बड्डनी मोटर है। गाड़ी में कोन चालां टेक के, नू कोनी के बुला के ट्रे टिकवा दी, खोल लेवेगा अर लागे उसकन जीप सै। मिस्त्री तो बोल के ल्याणा पड़ेगा, जो उरा काम होगा तो उरा देख देगा, अर ना फिर उड़ा ले जाओगा वो दुकान पर। के बेरा बल ए रही हो, फिर बंधवानी भी तो पड़ेगी। शुभ शुभ बोल ले, बल ए रही हो, बंधवानी तो पड़ेगी। पाछे सी भी नुए होया था, 2 मिनट चाल के एकदम झटका मारया था। तो गलती तो थारी है ना सै, टेम पर चीज ने संभालो कोनी तमे। चली जा, 12-12 घंटे लगती एक ठोड़ लेने। तो लाइन तो चलेगी पूरा किला में यार, वे फिरकी आली नोजल बिछा राखी है। अरे गर्मी का टेम है, फसल में पानी की जरूरत तो पड़ेगी। ठीक सै, ला फोन करूँ के बोल के ल्याओगा मिस्त्री ने, के बोल बाल की कोनी, न्यू बता, उड़े बड़न की बांस बूंस सी आवती के मोटर में, संभाल के आया उड़े जाके? ना, मैं कोन संभाल गया। उसने तो संभाल लेंगे, छोड़, मन्नू लागे बड़ेगी तो ठीक सै, ना फिर एक आध दिन बुला लेंगे। एक बात बता, माँ बाबू तन्ने कहन लाग रहे भाई, बालक चिलक कर ल्यो, और के बुढ़ापा में करोगे? बस यो है, घूम फिर के थमने आणा इसे बात के ऊपर, है ना? घूम फिर के आण की बात कोन भाई, लोग भी ताने मारण लाग रहे हैं। थारे ब्याह ने 5 साल होगी, अरे हम कर दे आच्छे कोन लागदे, नु कहेंगे बड़े बहू बेटा में किमे न किमे कमी होगी, ज्यां ते इनका बालक कोनी होए। थार तो घणी चिंता हमने भी है, अर माँ बाबू तो भी घणी चिंता हमने, हमने ही बेरा के करना के ना करना। तन्ने नु बेरा है, इब उसका फिजिकल आओगा हरियाणा पुलिस का, उड़े अमित, मैं माँ बाप आगे तो ना बता सकूं। तू एक बात बता, जै प्रेग्नेंट हो भी गई ना, तो तड़के फिजिकल में भाजेगी, जब दिक्कत कोनी आओगी? भाई, दिक्कत तो आओगी, या बात मानन लाग रहा हूँ तेरी। फिर फिजिकल कद का है, न्यू बताइए। अगले महीने में, मार्च में। के बेरा भाई, तम भी 70 फिजिकल दिया है, 70 पेपर दे दिए, कुछ भी कोन लिकड़ा है। अर सुन, तेरी बात बड्डी करूं अर माँ बाप की बात बड्डी करूं, मान ले जब बालक हो भी गया, कित्ते खर्चे पाड़ांगे? म्हारे खुद के खर्चे पूरे कोनी होण लाग रहे। कदे इसका किम्मे आ जाओ, कदे मेरा किम्मे आ जाओ। इसे आगे तू हाथ पे हाथ धरी बैठा है, कमाओ है भाई। भाई, हाथ पे हाथ धरण की बात ना है, बालक होया पाछे बहुत खर्चा बढ़ जाओ है। तो भाई, बालक के भाभी के कापी किताब पढ़ेगा, जब नौकरी लागनी होगी तो पाछे भी लाग जाएगी। ओ तेरा भला हो जा, बहुत ज्ञान है भाई तुमने, कसूता ज्ञान है, भरे पड़े हो जमा ज्ञान के। ज्ञान है भाई, जिद्दे समझाण लाग रहा हूँ। माँ बाबू कन देख ले कम ते कम, वे लोगां के पोता पोती ने देखे ना, उनका भी जी बड़ा है। नु सोचा म्हारे भी कदे होंगे, हम भी खिलावांगे, गोदी लेवांगे, उनके लाड लड़ावांगे। तो कुण से बुड्ढे हो गए बे, पहले नू बता दे ना। अर तन्ने भी बेरा आज के दिन ना सब पढ़े लिखे हैं, ब्याह तो 4-5 साल पच्छे बालक पैदा करे हैं, नू कोनी के आंधी है बस यो किमे काम कोनी हो, जानवर का काम सै यो, जानवर करया करे बालक पैदा तो और किमे, और किमे। दुनिया की रीस कोन करया करदे, ठीक है? जो काम टेम घड़ी पे बन जा ना, उसते बढ़िया कोई काम कोनी होंदा। तने बेरा है ना, आजकल लोग ये चौंचले खिंडा तो ले, बोले इब्बे बालक कोन करदे, 5 साल पाछे कराएं, 6 साल पाछे कराएं, पाछा आ जाए उनमें कमी, फिर लोग ताने मारदे हांडे हैं। किम्मे कमी कोनी आवे। ठीक सै, एक बार फिजिकल हो जा है, थोड़ी तैयारी कर ले, या भी आपके पाया पे खड़ी हो जाएगी, सारे काम सही हो जाओगे। तो पाया पे पाछे भी तो खड़ी हो जाएगी यार, सहारा लाण ने पूरा घर रहे अपना, किमे जरूरत पड़े मन्ने बता दिए, मैं सहारा लगाऊंगा। भाई साहब, तेरे दिमाग में क्यों कोनी बड़न लाग रही? मैं नु कहूँ, मान ले बाई चांस जै या प्रेग्नेंट होगी तो किस तरह भाजेगी? फिजिकल में दौड़ लगानी हुआ है। अमित पढ़ा लिखा होगी, बावला क्यों हो रहा भाई? तो किस तरह भाजेगी? एक के महीने की तो बात है, फिजिकल होए पाछा कर लियो यार। हाँ तो नू नटन थोड़ी लाग रहा हूँ मैं, अक हम बालक पैदा है कोनी करा, या चीज तो ना मन्ने कही अर ना तेरी भाभी ने कही। या बात तो मैं भी मानन लाग रहा हूँ, फिर थोड़ा समझ ले, आप ही ब्याह में गए थे, जिद भी देख ले, लोग पूछण लाग रहे थे। ओ भाई साहब, मैं मानू हूँ, म्हारे ते भी बूझी, उसते ही बूझी और उसने मेरे ते बताई भी या बात, लेकिन के नाम है, हर एक आदमी ते सारी बात बतानी जरूरी कोनी है, अगर अपनी पर्सनल, अक हम कद के करांगे और कद के ना करांगे, ठीक सै? अरे एक आदमी कोन था, अपनी मौसी का ब्याह में जा रहे हैं, ठीक है? हाँ, मन्ने भी बेरा सै मौसी का ब्याह में जा रहे हैं, तो लेकिन उड़े जो आज उनका परिवार आला ने भी बूझी, वो दोस्त है, कदे मिलोड़ा होगा बचपन में, हाँ भाई कुलदीप ब्याह हो गया, कै बालक हो गए, ये भी उसने बताऊंगे डिटेल तक एक एक बात। सब पूछा करें, नु सोचा करें, बालक चिलक हो जा, छोरा हो जा, रंग चा करें, बुलावें, अच्छे नाच के आवां, कूद के आवां, सबके बड़े बड़े सपने होया करें। हो जाओगे सारे काम, अर घणा ज्ञान ना देवा, ठीक सै? इस मोटर की चिंता कर ले ना। मोटर तो फेर भी आ जाएगी, आग लागण दे मेरी सुसरी का। पहली जो चीज सोचण की, वा सोच ले। ठीक सै, बहुत तावले तने खुशखबरी सुनाऊंगा, ठीक सै? देख, मैं कहूँ भाई, छो मान की तो बात है कोनी, प्यार तै भाभी ने समझा और तू भी समझण की कोशिश कर, बालकां बिना किमे कोनी। ठीक सै, ना टेंशन ले। अर कह दे माँ बाबू नै, अक न्यू कह एक बार या भर्ती देख आवां, पाछे सारे काम सही हो जावेंगे। ठीक सै। मैं तो हूँ ना कती, मन्ने तो जब माँ बाबू जिक्र भी कर दे ना एक आधी बार, शर्माण लाग जावें यार। बेरा कोनी ये किस मुंह तै के कंडिया नी, शर्म कोनी आवै के। अरे, शर्म की बात कोनी भाई, आज का जो जमाना चाले है ना, उसने देख के सब चीज कहनी पड़या करे। अर अपने तै ही कही जाया करे, बिगाने तो कोई किमे कोनी कह सकदा। ठीक सै, इब तेरे तै मन्ने सारी बात बता दी, कद के होणा है अर कद के ना होणा है। तो माँ बाबू नै तू ए समझाइए, ना कि मन्ने उन तै फेर किमे कहनी पड़े, मन्ने आवै शर्म, सीधी सी बात सै। कोई बात कोनी, मैं कह दूंगा। और फिर मन्ने भी थोड़ी शर्म आवे यार, छोटा हूँ, तेरी बोड़िया नै कह दूंगा। वा माँ के धोरे बैठ के सुथरी ढाल माँ नै सारी बात समझा दे। ठीक सै, चाल इब घर नै चालां। आ जा। के भूंडा हो रे, इसको मारया कोनी जांदा, कौन सी बकवास। क्यूकर बंद कर राख्या था यो? जुकर बंद कर राख्या था, जुकर बंद होया करे, नू बंद कर राख्या था। आएगी मैडम तू। के बात होगी माँ, आज क्यों किसी लाल हो रही है? किसी लाल हो रही है? सारा दिन वहां का मुंह माथा फूक लिया मन्ने, लेकिन तमने तो कौन सी ने सुननी कोनी। के बात है? बात के? बताई कोनी थी तेरे तै? जै किमे मन्ने पोता पोती किमे दे दे और खिला ले, और उनने कितने दिन सुनूंगी मैं? माँ, तन्ने अच्छी ढाल बेरा है, अगर ये बालक हो गए तो मेरी तो पढ़ाई आधे में रह जावेगी ना। बेबे, तेरी पढ़ाई ना तेरी कापी खोसे है, मैं पाल लूंगी, मैं क्या खातर हूँ? माँ, तू क्यूकर पाल लेगी? मैं सवेरे जाकर शाम नै आऊं, कई बार तो लेट भी हो जाऊं, तो बालक गेला कई जिम्मेवारी हो जाया करे। बेबे, मैं अपना आप राख लूंगी, दूध दाद मैं गाय बांध राखी है, उसका प्या देंगे, ठीक सै? माँ, दूध तो तू प्या देगी, पर मेरा जी रे, मेरा जी क्यूकर लाग जागा? आपने तो अच्छी ढाला बेरा है, बालक होए पाछे एक माँ का मन तो अपने बालक में रहा करे, फिर तो मेरी पढ़ाई आध में रह जावेगी। और जो सपने देख राखे हैं, वे सपने तो कदे पूरे कोन्या होवे। अच्छा, थारे तो सपने सपने होगे, मेरे सपने का क्या? वो तो तमने चूर चूर कर राखे हैं। माँ, तेरे सपने भी पूरे होंगे, पर सारा सौदा ही टेम पे होया करे, न्यू गादड़ की ताल में बेर ना पाके। आए, तम दोनों की दोनों ने एका तो नहीं कर रखा, थारे बालक होंदे कोनी या करना ही नहीं चाहती। होंदे क्यां तै कोनी माँ, तन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं करियर कानी भाग रही हूँ। इब जब बालक बच्चा में उलझी रहेगी, तो सारे सपने धरे धराए रह जाएंगे। ए बेबे, इसा इसा करियर ने तो फूक दे। क्यों फूक दे माँ? सारी उम्र काम आवेंगे। अर या पढ़ाई कर राखी जो इब घरां बैठ जाऊं, तू न्यू चाहे के? बेबे, घर में है ना, याणा स्याणा भी जरूरी सै। फिर याणा स्याणा मैं हो जागा, इब बूढ़ी ना होई सां कोई सी। और मेरे कहण तै पहले तू उस बड्डी ने भी तो कह सके या बात। मन्ने तो वा भी फूक ली, ना वा सुणदी, ना तू सुणदी। बता इब किसने कहूँ? हो जाएंगे माँ, टाइम पर सारे काम ठीक होया करे। ए बेबे, थारा टाइम ना आवा, देख ली मन्ने तो बाट। आओगा माँ ये टाइम भी। इब मन्ने न्यू थोड़ी ना बेरा था। इब सारा दिन माँ कॉलेज में बहुत काम हो जे हैं, सारा दिन पढ़ाई में दिमाग लगाना पड़े है। इब तन्ने बालकां की अड़ा दी, मेरा तो दिमाग याड़े घूमे जाओगा, मन ए कोन्या लागे पढ़ाई में। को मतलब हो रहा है यो घर में बड़ते ही। इन बहुआं ने के सूझ रही है, मानदी ए कोनी ए तो किमे छोटे बड़े ने, हम तो जणो घर में फालतू हांडां। शर्म ए कोनी आंदी। आज उसने फूकूंगी मैं, आण दे। न्यू के काम चाल है, ये तो अपनी मनमानी करती रहेगी सारी हाण। मेरा ना घर में बड़ते ही न्यारे न्यारे छच्छर शुरू हो जाए। के हो गया? क्यों बड़बड़ान लाग रही है? किसने के कह दी? वो तेरी माँ, वो समझाई कोनी जांदी थारे तै? माँ ने तो समझाने लाग रहा हूँ, और मैंने कह भी दी थी भाई कुलदीप तै, इब के रांडी रोणे रह गई। के कह दी थी? वा न्यू कह बालक जाम के दो मन्ने, पोता पोती चाहिए मन्ने। कुलदीप ने हाँ भर ली थी, बोल्या मैं करूंगा तेरी भाभी तै बात। हाँ, फिर हाँ भर ली थी तो उनते कहनी चाहिए ना, कम तै कम न्यू सोचनी चाहिए। आज की जनरेशन है, सब ने न्यू बेरा हो है, टाइम पर कौन सी चीज ठीक रहे है, अपने आप बना लेंगे बालक। तेरी बात भी ठीक सै और माँ की बात भी ठीक सै। हाँ, माँ की बात तो ठीक लग गई इब। बेरा ना किसने भर दी, पहला तो न्यू कहा करदी, बेटी खूब पढ़ ले, खूब पढ़ ले, हमने जरूरत ना है इब क्याहें की भी। पर इब बालक बालक दिखे बस। पढ़न तो लाग रही है। पढ़न कड़े, कोई जाम के दो मन्ने, मैं तो आप संभाल लूंगी। तू सही कहण लाग रही है, तन्ने कौन सी उनकी चिंता ठाणी है? खिलाण आले रहे, खुआण आले रहे, पहराण आले रहे। मतलब तू भी न्यू चाहे कि अपने बच्चे पैदा होवे? अरे मैं कोन चाहंदा, वो आपकी तरफ तो सही सोचण लाग रहे हैं यार। देख न्यू बता, पड़ोसियां के बालक उनने खेलते दिखे, उनके मन में या भावना कोनी आंदी? फिर हो जाएंगे बच्चे। अरे म्हारे तै पहले बड्डे भी तो हैं। तो बड्डे तै तो मैं समझा आया था, भाई मान भी गया था। तो तेरी माँ ने भी समझा लिया, और मन्ने बालक बुलक कुछ ना चाहिए है। तू माँ की बात दिल पर ना लिया कर, ठीक है? के दिल पे ना लेवे, आज पूरा दिन हो लिया, वो कॉलेज में दिमाग खराब हो रहा था। वा सविता और कविता नी थी, जुड़वा बाहण है, उनकी आपस में लड़ाई माच गई, और वा एक तो पांचवी मंजिल पर चढ़ गई कूदण खातर। इतना बड़ा हंगामा होया आज कॉलेज में, बस पूछे ना। इतनी छोटी सी बात पर बता, कूदण की कौन सी बात थी? के बेरा, आजकल यो चाल रहा है नी सिस्टम प्यार व्यार का, दोनों जणी एक के छोरे तै प्यार करें थी। यो तो नाश हो रहा है। आजकल माँ बाप भेजे हैं आपके बालकां ने, हाँ भाई पढ़ेंगे कॉलेज में, पढ़ाई में ध्यान लाओगे। पढ़ाई और तो ये कांड करे हैं बस। पढ़ाई के नाम पे है ना, गुलछर्रे घणे उड़ावे हैं छोरी, देख ली मन्ने तो। पर मन्ने तो है ना अपने सपने पूरे करने हैं, बता दिया मन्ने तेरे ती। इब मन्ने बालक बुलक कुछ ना चाहिए है, और ना मेरे ती कहने की जरूरत है, मन्ने ज्यादा बर्डन मन्ने कोनी चाहिए। तो कौन देण लाग रहा तन्ने बर्डन? तू बेफिक्र होके अपनी पढ़ाई पर पूरा फोकस रख, बस। तेरी माँ देण लाग रही है ये बात। माँ तो अपनी मैं समझा दूंगा, इतनी छोह में मत ना आया करे। छोह में यार दिमाग खराब कर दे हैं, के करूं मैं? किमे तो यो गोरा रंग हो गया, किमे छोह में इसी हो जाएगी लाल बबूल सी जणू पाटेगी। अच्छा, अच्छा, रहण दे, रहण दे, बस ये पाणी मारना तो। पाणी कोन्या मारदा। हाँ, किमे चा पाणी पिया है, कुएं बैठा है? पी लिया था मन्ने तो। किस टाइम आया है? मैं ये बाकी बैठा था, बस आधा घंटा होया है। तेरी बाट देखूं था, पहले तो मैंने सोचा एक बार फोन कर ल्यूं, बाइक पे बिठा ही ल्याऊंगा तने। हाँ, इतनी कड़े सोचा था तू मेरी। आज तक पहला कदे लेण गया हो तो आज लेण जाओ यार। तो मैं कौन सा घरां ठाली बैठा करूँ, मन्ने भी तो अपनी तो फिर कम से कम टाइम पर जब छुट्टी हो जावे तो मन्ने लेण तो आ सके है ना कॉलेज में तै। मेरी फ्रेंड भी देखे, हाँ, यो है इसका हस्बैंड। फ्रेंडां ने दिखाना जरूरी थोड़ी ना होया करे। और जरूरी तो है। ले, थोड़ा ठंडा बच रहा है के फ्रिज में? बच रहा है। आंधी ठंडा ना पीवे, पाछा उल्टी गेरेगी किमे खा ले, उल्टी पड़ से जगह मान जा, फिर डॉक्टर के ले जानी पड़ेगी। या लुगाई भी मानने कोना भाई। देख, क्यूकर घोड़े बेची सूती है, सुना है? आ गया, आ जा। आ गया। इसी नखरा बोई सूती है, अरे टूक ताई कोन खा रखा। टूक नहीं खाया था निपते ही। जा, के साग बना रखा, रोटी लिया, भूख लाग रही है। साग, हलवा पूरी बना रखी आज तो। हलवा पूरी? और मैं तो खीर खा के ना, और सोएगी। कौन आ रहा? आरो कौन था? तो फिर न्यू को बार ने, त्योहार ने, न्यू क्या की हलवा खीर बना ली, पूरी बना ली? तन्नू बेरा, अपने घर में नन्ना सा मेहमान आओगा। कौन आवे है? किस खातर बना रखी है? ए बावला, तन्ने नुए ना बेरा, दो दो ली अपने घरा, अपने बहू पेट ते है। अच्छा, मैं दादा बनूंगा। फिर न्यू कहने तू दादा बनने वाला है, नन्ना मेहमान आओगा, मैं तो बेरा ना कौन नन्ना मेहमान आने लग रहा हमारे। रहण दे, घणी बातां ना चपरा कर तू, सारा बेरा है तन्ने, तन्ने भी है ना, बातां के चौथकर तारणे रवे है। मना तो किसा ना बातां ही सवाल ही तारणी, बस मैं तो न्यू सीधी बता दे, अब तू दादा बनेगा, ठीक से, बढ़िया ही खुशी का दिन होगा। फिर न्यू बता, बड्डी बहू से पेट तै छोटी? बड्डी से। चलो, बढ़िया है। पहले बड्डा का हिसाब था, इब तेरे सलाई हो जाएगी। इन बहुआं ने तू सुनावे कोन की, और तेरा मन की काल सिमट गई। तो के करूं, तन्ने के बेरा कोनी? तन्ने तो ना कहंदे चार माणस, मन्ने तो चार लुगाई टोकां से। इन लुगाइयां ने ना हद पाड़ रखी है। ये लुगाई की इतनी बड़ी दुश्मन रहे हैं, बहुत घणी। तन्ने नु बेरा, मूल तो ब्याज प्यारा होया करे है, और ब्याह ने इतने साल हो गए थे, और घर में काम के रहा था, डांगरा का, तीन बांडा बांडा भी कोनी आया करता, हैं? आदमी तो है ना, ब्याज तै कोई मतलब है कोनी होंदा है ना, इन लुगाइयां ने घणा ब्याज प्यारा लागे है। रहण दे, रुपया में तो तामने भी लागे है, लुगाइयां ने तो यो ही ब्याज से। लुगाइयां ने ये ताने है ना, ये ब्याज तै घणे प्यारे लागे मेरे हिसाब तै। ताने झूठे कोनी होंदे, सच ही होवे हैं। ये लुगाइयां है ना, वो ताने आदमी कदे जिक्र ना कर दे ना बातां के, ये सच्चे कोनी, ये ताने नहीं, घर उजड़वाण के होया करे। तने बेरा है, ये ताने घर उजाड़न का ना होंदे। टेम तो बालक हो जे, टेम तो पाले जा। अर ये इनके बालकां के मुंह देख के फिर मरूंगी मैं तो। तू बालकां मुंह देख के, मैं तो बालकां का ब्याह भी देख के मरूंगा। तू मर जी पहली, तन्नै तकाजा आगे जाण का भी अर तकाजा तो दादी बणन का भी। मैं न्यू कहूँ, पोता पोती के बालकां का मुंह देख के मरूंगी, पड़दादी कुहाऊंगी मैं। अच्छा। तू मन्नै पहला ही टपाण नै हो रहा है। छींक लिया मन्नै दिखा तू। यो राम ले जावे कोनी तन्नै। क्यां तै कोनी ले जे, मन्नै कौन से माड़े कर राखे हैं? माड़े कोनी, तू तो मिल रही है ना आराम तै। तन्नै तो बेरा है, तेरा तो मामा छोरा होगा भगवान, नाट जाएगी, उल्टा चला जाएगा, रोटी ले आओगी? ल्या दूंगी। तन्नै तो दिमाग खराब करण तै मतलब रह है, और तन्नै नहीं किमे चाहिए, बेरा नहीं के रड़कूं मैं तो तेरा। इब इस दिमाग नै कर ले ठीक, इब तो तेरा मन की चाह भी होण लाग रही है। मेरा तो ठीक सै। ठीक है, ये बालक अपना कैरियर देख रहे थे, के ना देख रहे थे, पर तेरे ताने ना, इन्हें पाछा करेगी तू। मन्नै लगा तेरा घाट खुशी सै पोता पोती की। अरे खुशी तो तेरी है, पर बालक कामयाब हो जांदे ना, अर फिर सारे काम होंदे, फिर और भी घणी खुशी थी। तन्नै बहू के घोल के प्यावै है? वो बालक कद होवेंगे? तै न्यू सोचूं था, मेरे छोरे नौकरी लाग रहे हैं, भले ही प्राइवेट लाग रहे हैं, बहू और लाग जाती ना, न्यू कहते लक्खी के चारों। तेरी बात तू अपणे धोरे रख, मन्नै ना सुणाया कर बस। हाँ, तन्नै काम की बात तो सुणा ही कोन्या, ये तो खारी लागे है। ठीक सै, घाल ले रोटी, जा। के बात, क्यां कै लाग रहे हो? अरे बाबू तो आज गाम में जा रहा है, अर नलके आ गए, पहले तो ये बाल्टी बुल्टी भरी, अर इब होद्दी में लगा रखी है। मैं घरां बाट देखूं, माँ कोडाणे आऊंगे, फिर मैं कहा भाई तन्ने चालना पड़ेगा, वे कोनी आवे। आऊं मैं था बस इब, इतनी देर में तू आन टपकी आड़े। अच्छा नू बता। देख इस फोन नै आड़े ना धरे, करवाओगी तू हार, गेला सी खराब होया ना, जिब रुपये लाग गए थे इसका 20,000 रुपये। धर ले। इन आईफोन ना, इन फोन ना आयो तो खर्चा है इनका। आईफोन हो गए, एंड्रॉइड हो गए, कौन से भी। न्यू कहूं थी, चलना कोन्या? किते? भूल गए नहीं फिर? तो किम बताओगी जिब्बे, तो मेरे तो कोनी याद है। डॉक्टर कै। डॉक्टर कै के करण? डॉक्टर ने कही थी तीसरे महीने में अल्ट्रासाउंड करवाना है। ओ तेरा भला हो जा, मेरे दिमाग तै लिकड़ गई थी यार, मेरे याद ही कोनी रही। हाँ, दिमाग तै तो इब लिकड़ेगी। भाई मेरे में भी बर्ताव घणा दिखण नै मिल रहा है ना। ये मैं मोटी भी होगी, ये थोड़े दिनां में और मोटी हो जाएगी। ठीक है, मन्नै अपने पाए ना दिखेंगे। असल में तो देख, सूट भी भीज गया मेरा। आज तो तू घणी ए राजी हो रही है, मैं के बात सै? राजी क्यों होना है, अपने सपना पाणी फेरना है, वो लिया फेर मन्नै। सपना पाणी फेरण की कौन सी बात होगी इसमें? अरे बावली, अपने घर में खुशी आओगी, तन्नै तो राजी होना चाहिए। मैं नू ना कहती अक मैं राजी कोना, राजी तो सूं, पर अगर मेरा भी कैरियर बन जा ना इसके गैल गैल, तो और भी बढ़िया हो, और भी ज्यादा खुशी हो मेरे। बावली बूच, माँ बाप जो अपनी बात तै, अपने काम तै, सब क्या है, तो जो भी चीज उन्हें चाहिए उस तै खुश होवां हैं, तो इस तै बड्डी हो है के, कानून बता देना। बात तो तेरी भी ठीक सै, और जिस घर में माँ बाप राजी होया करे ना, वो घर ए स्वर्ग होया करे। घर स्वर्ग होया करे, जिस घर में माँ बाप राजी हो ना, वो घर भगवान होया करे। न्यू कहा। पर फिर माँ बाप ने भी तो समझनी चाहिए ना, अक मेरे बालक के सपने रह रहे हैं और तम उन सपना पाणी फिरवाण लाग रहे हो। तू एक बार अरे मैंने 3-3, 4-4 घंटे तक किताब ठा ठा के ना अपनी आंख फोड़ी थी, पर मन्नै नू ना बेरा था मेरे गैल या भी बनेगी। मैं एक बात कहूँ, जो तन्नै पढ़ा लिखा है ना, वो तेरे ही धोरै रहोगा। पढ़ाई एक इसी चीज हो, उसनै कोई भी कोनी बटवा सकै, वा चीज पाछे काम में आ जाओगी तेरा। और जब माँ बाप, यार मैं बार बार, बार बार क्यों कुहाण लाग रही है? ठीक है, उनकी खुशी में अपनी खुशी है, इस चीज नै समझ लेगी ना, उस दिन सारे काम फिट हो जाएंगे। ठीक सै? ठीक सै, फिर इब चालां? चाल पड़िए, के तावळ ला रही हो? यो अस्पताल है, मोटरसाइकिल पे तो चालना है, गाड़ी में चाल लेगी। गाड़ी में कोना जाना, मैं तो नू कहूँ थी धोरै है, पैदल ही चाल पड़ांगे, और भी बढ़िया रहूगा मेरे खातर तो। घामड़ी देख कितनी पड़न लाग रही है। फिर क्या हो गया, छतरी ले लेंगे। छतरी ले लेंगे। फिर बेरा के है, हॉस्पिटल में चेकअप करवा के फिर गोलगप्पे खावांगे। हाँ, गोलगप्पा, चाउमीन, बर्गर, ये चीज पसंद है तेरी। और मन्नै तो सब तै, मैं तो बताऊं कौन सी है? पिज्जा पसंद है तन्नै, है ना? पर इब खाणा कोनी ना, नाटगी ना डॉक्टरनी, कोनी खाणा। तेरे तै तो परहेज हो कोनी तळ्योड़ी चीजां के। हो जाएंगे ना, इतनी मैं सबर कर रही हूँ ना, क्यों यार दबावे है? चाल। चाल, चाल, ले नलका बंद कर दूँ। बेटी, ठीक तो है ना तू? माँ, दर्द हो रहा है। ए बेटी, इन दिनां में होया ए करे है, किमे नी, सहन कर ले, थोड़ी देर की बात सै, सारी रात के आ रहे हाँ। वो छोरा भी आया कोनी, भेजा था डॉक्टर धोरै। हाँ माँ। आ गया के भाई? के बोला डॉक्टर? के बोला था डॉक्टर? डॉक्टर ने तो नुए कही टाइम लगेगा और हो सके इतना डिलीवरी कल ती होगी। अरे, तू के कहने लाग रहा है? काल तो डॉक्टर नू कहवै थे, ईब हो जेगा बाळक, सारी रात हो ली। फिर माँ, या बात तो ना डॉक्टर के हाथ में, ना मेरे अर ना तेरे। भाई, तू डॉक्टर नै दाऊ पूछ ले, कदे पीसे बनाण के चक्कर में ये टेम ला रहे हो। माँ, किसी बात करण लाग रही, जे डॉक्टर नै सुणगी ना या बात, कितना गुस्सा करेंगे नू बेरा, अर उरे सीसीटीवी लाग रहे हैं। दाऊ सर बोल। भाई, सारी रात की बहू परेशान देखी कोन जांदी मेरे पै। माँ, यो डॉक्टर का काम है, ठीक सै, अपणा हाथ में तो किमे सै नहीं, अर भगवान जिब करेगा ना, वो ही होगा। भाई, भगवान तो करेगा, मन्नै बेरा है, लेकिन डॉक्टर का हाथ में होवै है। डॉक्टर नै तो 2 मिनट लागेंगे माँ, लगा के इंजेक्शन करवा देंगे बाळक पैदा, फिर आड़ै हांडी जाइयो, काटी जाइयो चक्कर हॉस्पिटल के, मशीन में राखेंगे बाळक नै। भाई, या बहू सारी रात की दुखी हो रही है, मेरे पै ना देखी जांदी इस हालत में। माँ, तू भी दुखी हो रही काल की, नू ज्ञान कर, घर नै चली जा। अर मेरे बाबू भी घर नै दुखी हो रहा होगा एकला काम में। अरे तू बोळा हो रहा है, इस हालत में कुकर छोड़ के चली जाऊं इसनै? किसी बात करण लाग रही माँ, मेरे साळा और मेरे सासू आ जावेंगे शाम की रोटी लेके। भाई, फिर ध्यान राखिए तू बहू का, ठीक सै? तन्नै चिंता करण की किमे जरूरत कोनी, मैं सूं ना माँ उरै। और जो टाइम तै नहीं आवै तो मेरे धोरै फोन कर दिए। ठीक सै। ठीक सै, ध्यान राखिए बेटी तेरा। ठीक सै, संभालता रहिए। हाँ माँ, मैं धोरै हूँ इसकै, कित्ते कोन जाऊँ इसनै छोड़ के। के कहण लाग रहे हो आप? काल ती बाळक होगा, काल ती तो मर लूंगी मैं, मेरे पै दर्द ना सहन हो रहा। अरे किते ना काल होवै, हो ली मेरी डॉक्टर तै बात, 2-3 घंटे लागेंगे। अर तन्नै बेरा कोनी, सारे काम प्लान तै होंगे। अर बात सुण ले, इस प्लान का ना जिंदगी भर भी किसे नै बेरा नहीं लागणा चाहिए, नहीं तो ना अपणे दोनों के धब्बा लाग जाएगा। बात तो सही कहो, किते बोलण जोगे ना रवांगे, पर मन्नै किमे ना चाहिए, मैं ना बताऊं किसे आगे, मन्नै सिर्फ मेरा कैरियर चाहिए है। हाँ तो तेरे खातर तो इतना बड़ा स्टेप ठाण लाग रहा हूँ मैं। ठीक सै, बुला दे ना डॉक्टर नै, न्यू कह दे मैं मर जाई कती। अरे ठीक है मैडम, जा रहे हैं हम। ठीक है भैया, आराम से लेके जाना। ओके मैडम, ओके। आराम तै उतरिए आड़ै कै। ध्यान तै देख के उतरिए। डर तो लागे है। आराम तै, आराम तै। गाम में यो पण भी कसूता है। अड़ै कोई कोनी आवै। अड़ै फेंक दो ना। मैं करणा तो कोन चाहूँ था यो काम, पर ये माँ करवा रही है। यो म्हारा कुलदीप, यो उरै के करै है? यो तो हॉस्पिटल में था ना। कुलदीप है? देख, भाज्या देख के। शायद किमे न किमे गड़बड़ भाई। के करके गया है उरै? बाळक? कुलदीप बाळक? अरे उरै फेंक गया। रै न्याई। बस। चल, मैं तेरे गैल आऊं। अरे, इसी औलाद जाम रही है म्हारै, जो अपणे कोख की औलाद नै बगाण लाग रही है। भाज ले बेटे, भाज ले, कितनी दूर भाजेगा, चल तो करने का ने। माँ, तन्नै कति बावळा काम करया है, तन्नै तो आणा ही नहीं चाहिए था अस्पताल में तै। ए, मैं कौन सी आऊं थी? वो कुलदीप नू बोल्या, माँ तन्नै सारी रात होगी, अर बाळक तो काल नै होवैगा। काल नै होवैगा? उसकी सासू आवेगी, वो नू बोल्या, तू चली जा, रोटी राटी अपणा आप ले आवेंगे, थोड़ी देर आराम कर ले। माँ, उसकी सासू भी आ जाती, पर अपणे घर में तै भी माणस होणा जरूरी था ना। तड़कै उसकी सासू का भी नू मन में आवेगी कि मेरी बेटी एकली छोड़ दी। ए बेबे, मन्नै दिखै है, लेकिन वो छोरा भी तो कुकरे मानै, उसकी भी सुणनी पड़ै। कोई बात ना माँ, मैं रोटी राटी बणा ल्यूँ हूँ तावली सी, अर मैं लेके जाऊंगी रोटी हॉस्पिटल में। मैं भी चाल पड़ूंगी गेल्लै। और के, दोनों जणी चाल पड़ांगे। और काळजा नू लाग रहा है करण मेरा तो। काळजा तो आपे पकड़ा जाओगा। हाँ? अरे तानिया। तू तो नू कह था बाळक काल होवैगा। के नू कर, क्या हो गया? वो क्या तो है? अरे बाळक कित सै? माँ, छोरी हुई थी मरोड़ी। हाँ? ये भाई। हाँ? कोई बात ना, ए वही ना बिठा। ओए, तू के बोलण लाग रहा है? नू कहते डॉक्टर ठीक ठाक सै। बिठा दे इसने। मार बच्चा दनू। माँ ठीक और तो म्हारे धोरै हो रहा आज के दिन, म्हारे कर्म ए माड़े हैं। कर्म तेरे के माड़े, म्हारे कर दिए। 9 महीने हो गए बाट देखदी नै मन्नै। माँ, कम तै कम इब तो मत सुणावै। ये गलती है माँ। इस पर देख न के किसा करो बालक। माँ, दिया ए कोनी डॉक्टरां नै। दिया कोनी, यो क्या मतलब होया? देख। म्हारा बालक तो देण का फर्ज था उनका। न्यू लग के करोगे, मरोड़ी थी, उड़ै एक कर दी उननै के। न्यू के कर दी? मतलब, डॉक्टर का तो यो हक बणता ए कोन्या। अरे तू के बोलण लाग रहा है? तन्नै किमे सोच बूझ भी है? कौन सा डॉक्टर सै जो बालक नै ना देवेगा? माँ, नहीं। माँ, वे खुद न्यू बोले, हम आठ दे देंगे, तुम जाओ। अरे के बोलण लाग रहा है? जिसी भी थी, मन्नै उसका मुंह तो देखण देंदा, आखिर में मेरी पोती थी वा। सही कहण लाग रही है माँ, कम तै कम एक बार लेकर तो आणा था। एक तो अपणे हाथां माटी देवां, आखिर खून तो अपणा ही था, चाहे छोरा हो चाहे छोरी। तो माँ, डॉक्टर गेल बहस करके के फायदा था, न्यू बता दो। सही करा इननै, जरूर लेके और तो जी बळै अपणा। हाँ, सही करा इननै, सही कोनी करा भाई इननै, तू भी दे दे साथ, हैं? अरे, चोर चोरी छुपा लिया करै, पर छुप्या ना करै। यो बालक किसका ले रहा है? यो तेरा पोता ले रहा हूँ। मेरा पोता? हाँ, देखियो दुष्ट, मैं उड़ै भैंसां खूंटी ल्याण नहीं जा रहा था। हाँ। बणी में, उड़ै फेंक के आ रहा है। भगवान। मैं अपणी आंखें देखा है। मैं कोनी फेंक्या। मैं बोल रहा ने, जी भाज लिया यो कुत्ता। अरे, इसी औलाद है के तू मेरी? इसी औलाद है के? हैं? जब तन्नै मैं फेंक आंदा, आ तेरा परथाला हो जांदा के? अरे क्या बहू, अरे, ये तू तो कती डूब गई। तानिया। ए, अपणी कोख नै खा गई तू। इसी होया करै के माँ की ममता? बेटी। बढ़िया पैदा करण की टाल मार तू। या उम्मीद ना थी मन्नै बेटी तेरे तै। तो फिर मैं तो नाटी थी, हमने ना करना ही था बालक, तुमने जबरदस्ती करवाया। अरे मर्दे। बना रहा था पहले। अरे मैं पाल लेंदी इसनै। तो मर्दे करदे भी के माँ, थम ही म्हारी बातें ना मानो तो। हाँ, मर्दां नै, हैं, जन्म देकर फेंक दो, हैं, अपनी सुविधा खातर, और अपने ही बालकां की जान ले लो। बाबू, मन्नै इसका करियर बनाणा था, ना कि बालक चाहिए कोनी था हमनै बा। करियर तब अरे करियर कुत्ते। बना तेरा, और औलाद छोटी। करियर में हमने थारा कोनी देख्या था के? हम भी बना लेंदे, हमने पैदा करे, थारा करियर जदे बण्या होगा। वाह, वाह, बहुत घणा गर्व होया आज मन्नै मेरे बेटे पे। इतना संस्कारी बेटा जा मेरा है, मन्नै कोई भगवान इसी औलाद तो किसे नै भी मतना दिए माणस खाणी, हैं? अरे, तेरा माड़ा सा भी कालजा नहीं कांप्या। अर बावली, तन्नै तो 9 महीने पेट में राख्या था, एक डले नै माँ जन्म देते ना, उसनै भी अपणे आप तै दूर नहीं करया करै, अर तन्नै अपणा बेटा अपणे तै दूर कर दिया, हैं? तानिया। बाबू, या माँ का नाम पर कलंक सै, अर ना यो पिता, यो तो राक्षस है, राक्षस। अपना ले तानिया इसनै, किमे ना वार होई सै। अपना लिया। मंजू, इसनै तो मेरी मानै ना बेटी, तू अपना ले, इन भेड़ियां तै मतना दे इसनै। आपे पाल लेंगे इसनै, ठीक सै, इनका भरोसा ना। हाँ। इन तै दिए भी मतना, इनकी परछाई भी नहीं पड़नी चाहिए इस छोरे पे, बता दी है। बेशर्मो, शर्म ए कोनी आंदी तमनै। इस घर में मेरे हिसाब तै रहण की थारी जगह कोना, अपनी जगह देख लो तो बढ़िया रहोगे, नहीं तो है ना, मन्नै कानून का सहारा लेना पड़ेगा फिर। ना बाबू, इसा काम ना करिए। हाँ, इसा काम नहीं करूं। अरे आज दुनिया में उसकी आंख भी नहीं खुली और तन्नै वो फेंक दिया, कोई जंगली जानवर खा जाएगा। जे तेरा बाप ना पहुंचदा तो मैं कुकर मेरे पोते नै देखदी? के बोला छोरी होई सै माँ, अर वा भी मरी होई। अरे नालायक, डूब के मर जे तू, बेशरम। अरे तू मर जांदा ना, आज मेरे कति दुख नहीं होता। इतने गंदे संस्कार तेरे, सोचा ना था मैंने कदे मेरी औलाद पढ़ लिख के इतने बेहूदे काम करेगी। तेरे घेटी में गूठा दे देंदी होंदे। गलती होगी बाबू म्हारे तै, माफ कर दे हमनै। इंसान नै मार के है ना, कोई गलती माफ नहीं करी जा करै। ठीक हो, हम अपना करियर बनाओ, इतना नाम पालांगे। इसनै ले जा भीतर नै। चलो। माँ कुहाण का लायक तो कोनी आ। कित ले जागी? भीतर बाड़न के ही है? हत्यारा नै मेरे घर में जगह कोनी सानी। कित जागी? जाबे में है किमे नी बात, फिर छोरा ना दूंगी भी इसनै मैं। देख। तसल्ली कोनी। देख, या है माँ की ममता। अरे आज भी देख, क्यूकर थारे प्यार में तड़फण लाग रही है, अपणे तै दूर नहीं करण लाग रही। माँ, मेरे पे गलती हो गई, मन्नै माफ कर दे। ना बेटी, या गलती कोनी, तन्नै पाप करया है। माँ, सही कहो तानिया, म्हारे तै बहुत बड़ी भूल हो गई है। ना भाई, मैं ना माफ कर सकदी। जिंदगी में भी माफ नहीं हो थारे तै। अरे यो बालक मंजू तै दे दे, मंजू। बाबू, बेटी, यशोदा नै भी तो पाला था। गलती मानण लाग रहे हैं ना, और कोई बात ना बेबे, तेरे तै दूर कोनी हो, इस घर में रहेगा। तेरा जी करे जब लाड लड़ाइए इसके। पर बेबे, तन्ने एक बार इतना बड़ा कदम ठाण तै पहले सोचनी चाहिए थी ना। ये इस मासूम की क्या गलती है इसमें? मंजू, या ममता इब कड़े जागी इसकी, हैं? जद कड़े जा रही थी, जाम कै गेरा इसने? माँ, हम बस अपने कैरियर ने देखण के चक्कर में, औलाद किसे का कैरियर ना रोकती। ठीक ना बेबे, तेरा बाबू भी नाराज सै अर मैं भी नाराज हूँ। मैं ना देंदी भी। खड़्या है पागल। इन्हें भीतरां ले जा, जा, ये छोरा की नुहाण की तैयारी करूँ मैं।